हमनी के बिहार में वो कहावत बाकी हमेशा साना कौआ गुहे पे बैठी ना ना, एक बार सुनो तो सही। बंद करो हाथ जोड़ के मैं। और ये पता बा कि इस चीज से कंपेयर कौना चीज से कल जाता, वो भला हई चीज से। सीरियसली तो नहीं बतावा कि दोनों आवाज के एक साथ कंपेयर कल जा सकता। अभी तक तो हम कुछ ना बोली, ना केहू के सही बोली ना केहू के गलत बोलनी, और ये दोनों आवाज स्टेज पर के ही बा और दोनों आलाप जोन भाई वो स्टेज पर के ही बा। अब तोहनी ईमानदारी सोच के बताओ कि तोहनी के कौन बेस्ट लागल। बिल्कुल आपने मेरे दिल की बात बता दी। अगर खेसारी लाल यादव के आलाप अगर खेसारी लाल यादव के बिना वीडियो के दिखा दो जाओ तो पता बा उनका रिएक्शन कैसा का रही। उनका रिएक्शन कुछ ऐसा का रही, क्या करी कि इंसान हो कि कुछ दूसरा गोरा साइज बता रही एलियन है एलियन। ठीक से बोलो नहीं तो नस फट जाएगा यार। खेसारी लाल यादव के प्रॉब्लम बा, और पता बा कौना बात से प्रॉब्लम बा, हई वाला बात से। पवन सिंह जरूर दिखी। और ये पता बा कि पवन सिंह की बात काहे बोल रहलन। पवन सिंह की बात एल बोल रहलन ना कि जब तू थैली में रहल मतलब अंडरवियर में घूमत रहल लंगटे उघारे, तो पवन सिंह भोजपुरी इंडस्ट्री में हीरो रहलन। वो मतलब अपन पूरा फाड़ चीर के रख लेलन। तू यही खातिर तो कहेला सबसे पहले मेरे पिता समान है ये। पिता तुल्य तू बोल रहा ऐसा थोड़ी ना बाकी पवन सिंह तोहर बाप बाड़न, तोर ओरिजिनल बाप तो हई बाड़न। बेटा मार के अब देखत कि निरहुआ भैया काहे बाड़न, मतलब ई कर बात हमरा पता नहीं कि एकर रिक्स तो तोहनिए लोगन ल। इनसे मेरा रिलेशन एक फैमिली का ही नहीं, एक बाप बेटे की तरह रिश्ता है। पता बा कि पवन सिंह के खेसारी लाल यादव पिता तुल्य काहे बोल रहलन, काहे कि पवन सिंह के गाना सुन के और वीडियो देख के मतलब खेसारी लाल यादव बड़ा भेलन, और वही खातिर पवन सिंह के अपन म्यूजिक में पिता तुल्य बोलन। वही खातिर पवन सिंह भी बोल दिलन ई बात। ठेहुना बुद्धि बगर पढ़े के उम्र में लिट्टी बेचब और भैंसी चरब तो तोरा के ई समझे में मतलब दिक्कत तो फेस करे के पड़ी नू। डोंट वरी, हम काहे ला बैठल बानी, हम बानी नू। हम तोनी एकदम पानी लगा समझा देम और हर एक बात तोनी क्लियर हो जाई। हम तो सोचा तानी कि एक बार खेसारी भैया वाला आलाप मोदी जी के सुना देवल जाओ। सॉरी मोदी जी, लेकिन दो शब्द रहोगा भी हमरा खेसारी भैया खातिर कह देती तो एकदम मजा आ जाए। लवड़े न भोजन। चलिए मजाक के एक मिनट के लिए साइड में रखल जाओ और जो रियल इशू बाकी ओकरा बात कर लेवल जाओ। आजकल जिंकारा भी अपन नाम ट्रेंड में ले आवे के बा, उ नाम रख लो पवन सिंह के, उनकर नाम ऑटोमेटिक ट्रेंड में आ जाई। और पता बा एकर शुरुआत कहाँ से भई रहे, एकर शुरुआत यहाँ से भई रहे। कौन है पवन सिंह? ओकरा बाद जौन खेसारी लाल यादव पवन सिंह के पिता तुल्य मानत रहलन, उहे मतलब खेसारी लाल यादव पवन सिंह के एकदम मतलब उल्टा पुल्टा पूरा खुल के बोले लगलन। ओकरा बाद राकेश मिश्रा भी बहुत ज्यादा स्वाभिमानी बन गई रहलन। पता बा तो नहीं कि ई सब काहे होकेला, ई सब होकेला रिप्लाई के वजह से। काहे कि पवन सिंह सोम्या पोखरेल के रिप्लाई करन और सोम्या पोखरेल के रिप्लाई ही ना साथ साथ काम के इनविटेशन भी भेज देलन। उ बात अलग बा कि कोनो टेक्निकल इशू की वजह से काम ना मिल पाइल। लेकिन यहाँ पर भी पवन सिंह एक छोटा सा टिप्पणी कैलन जोन हमरा नहीं लागत कि एक तरीको में मतलब जरूरी रहे। लेकिन दोस्त देखो ना खेसारी लाल यादव के का एगो सिंगल इंटरव्यू ना होई जेकरा अंदर पवन सिंह के टारगेट ना कैले होखस, चाहे कोनो ना कोनो कारण से कि पवन सिंह पर कुछ कटाक्ष ना लगैले होखस। लेकिन दोस्त देखो ना एक पवन सिंह अगर कोई भी कंट्रोवर्सी वाला बात ना बोलियन फिर भी लेकिन खेसारी लाल यादव उनकारा के मतलब टारगेट कर ले रहियन। बीबी होगी वो नंबर पर प्रोटेस्ट लगा। लेकिन हम तो एक ही बात कहें कि गुह के घमंड होके दी कि हमरा से लोग दूर होके जाता, हम बहुत बड़का शक्तिशाली बनी, केहू के औकात नहीं है कि हमरा ऊपर पत्थर फेंक देवे यार। लेकिन एगो बॉलीवुड बा का बॉलीवुड बा भाई, वाह मतलब एक लोग के प्यार देख के एकदम मतलब दिल खुश हो जाला। You say that you are the new king of Bollywood. There is a king there anyways. Talking about Shahrukh, right? हाँ मालूम बा, लेकिन चलो हम तो नहीं बताओ तनी का भइल। एक्चुअली बात ऐसा बा कि रिपोर्टर पूछा था सलमान खान से कि मतलब तू तो बॉलीवुड के किंग बड़ा, लेकिन सलमान खान वहाँ पे एकदम मतलब मस्त से जवाब देता रहन कि हमरा से पहले भी एगो बॉलीवुड में किंग बा जोना के नाम बा शाहरुख खान।
का यार प्यार बा तोहनी में, अगर बात अपन भोजपुरी कही जाओ तो अपन भोजपुरी तो लेकिन दोस्त तोहनियो अगर चाहता रहा कि पवन सिंह या खेसारी लाल यादव के प्यार बॉलीवुड की तरह भी अपना भोजपुरी इंडस्ट्री में हो तो तोहनी ठोक लीजिए 5,000 लौटे दिख जाना चाहिए।